बोलियो ए बोलिया ए भोरे भोरे कहाँ बोलिया चल जाए ओए बोलिया के देख लिया झाट पिसवारा हमरा से जाके देखो कहाँ बाटे। ई सर कहना के बेटा और इतना उठ के बोला लार तू लइका के मुंह लागल बारो बाक सा तनी लइको से झगड़ा कर चल सब बोलिया के देखल जा चलो ए रुका संतानी हम बोला के लिया तनी बोली ओ बोलियो सर अभी ले सुतले बारे तोर मां लाइल बिया होली खेले खातिर बोली बुरा ना होली है भाई होली है बुरा ना मानो होली है चार लोग मार दम गार में तो मनाते रह जाइबो लोग होली खिसिया तो ऐसे बाजे जैसे तोर गार मार रंगे नु लगैनी हसन बुरा ना मानो होली है। बे भाई को तोरा के अब उम्र नहीं हरे ए बवाली काहे इतना गरमा रे चल ना तो मिजाज ठंडा दी सर अरे सरते हमरे के ठंडा कर दे ए रोक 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 ते त खाली मारे पीट में रहेली एकरा कहे के मतलब नु तारी पी के नु तोर मिजाज ठंडा कर दी बाकी तारी के पैसा हम ना देम चल 20 लगा दे दी चलो सर तारी पी के भाभी के रंग लगावे के बाद आज भाभी ए बोले हैप्पी होली। ओ चाचा हैप्पी होली कह तो तोर तारीफिया के मुंड बना दे। ए चाचा हमारा जोरे जोरे है तीनों के मुंड बना दो तो ए देख देव का पिया दे तारी कि जाके मेहर के खोल दी सारी चल कहना एकरा से जेकर तारी के पैसा सब हम दे देम लेकिन ये अपना मेहरारू के जाके साड़ी खोली नु तो हम ओकर साया खोले कुछ तो ओए का रे सुनो ना तारा तारी के पैसा नु बोलिया सब दे दी अच्छा लेकिन तू अपना मेहरारू के तू साड़ी खोलबा नु तो बोलिया साया खोली का भइल अरे बाप रे बाप तोरा चलते नु है हमार मार के मुंह फुला देले बा अच्छा छोड़ जाए दे चल भौजी के चोली खाली खोलल जाई चल तार मार के त हमार गाल फुलवाइए देले बारे चल ए बहन के रुक तारी के पैसा कम दी रे। ए चाचा आम नु त तार पैसा देम बिहान ज्यादा मत बोला होली बा मार दम गान में गोली चला सो अरे देसी ये भतार बावे देसी फॉर्मूला साया सारी नाच देला झूला लाला का से हाला का दे कोई धरेला पिया खोनी खाके डाल करे कोई धरेला पिया खोनी अरे नहीं चोद सब कुछ यही जा हो जाई तो भौजी के लगे का झट है चलो सब भौजी के लगे चले का हैप्पी होली धनु बेटा ए सर ते हमार को ये बाप बन गइले हरे हमरा कहे के मतलब मानू कि तोर माई नु कुआरे में हमर माल रहलो ओही से तोर बाप बन गइल बानी ए हट ना रे तोर माई कहां बिया ए सर जब हमरा के रंग लगाइए देलो संतान माई से का काम बारी ऐसा तोरा माई से कोनो काम नहीं खे आज होली हो रंग लगावे के बा केने बिया बाहिन चो दगर हमरा माई के रंग लाग गइल तो सार पाइट खोल खोल के मारे जातानी बाबू के बोला लिया अभी जो तोर बाबू एहन त हमनी के छातवा उखाड़ लिहन ए चला सरे भाभी का हो आई ना नीचा बैठी लोगन आओ तनी कपड़ा पसार के तनी जोगी जगह के अरे वाह भाई आवा बिया स्कूल के तनी एकदम आओ तनी ओ अरे एने नमोने भौजी के बहन घूमे ले केने बोला हाय रे अरे कि 2 रुपया हो 2 रुपया सारा रंगाई दे हम 2 रुपया हो चोली रंगाई पौने 2 रुपया छोड़ ना भौजी के 3 रुपए दे दिए पार्ले जी खाली है अरे बहन चोद पार्ले जी होली में खाई जाला अरे बोला भौजी के भाभी आवा जल्दी आवते नु बानी धरी बेचैनी
बाप रे पूरा टोलवे उखड़ के आ गइल बा का दादा। अरे टोला ना भाभी, होली में भौजी के आवेला माजा, होली में भौजी के आवेला माजा, आ देवरे से रंग डालवावे लिया ना बोला हाय रे हाय। ए भाभी तू हमरा डोरी में रंग लगैले न त तार चोली में हमरा रंग लगा दे। ओए हटा ढोलक ना भाभी के रंग लगे। सुन ली लो भड़ुआ लो, बारी बारी से लगाम लो, आ ना तो अगर हम लगाए लगे तो लगी पर आए। ठीक बा भाभी हम ढेर लगाएम। हट भकुरू, हम लागे मारे। हैप्पी होली भाभी। हैप्पी होली देवर जी। हैप्पी ए, होली भाभी। अब तक लगाओ तेरा लोका लगन चुमाता है, लगन चुमाता, लगन लगन चुमाता रो का ऊपर से आवत रहा अब। ए भाभी मारत का है बारी देवरे नु हम सावा तनी आउट डाल। तो हम अकेले तू हाथ ना जाना बड़ा लो छिनारू भणुआ सब लगा देला लो जा पोला पोला के रोका ना भाभी भागा ना। रोका ना, का भाग जाता। भूत बना देला लो भाई भी।